का रउआ जानतानी एगो अइसन श्लोक बा जेकरा में श्री कृष्ण के पूरा परिचय समा गइल बा। इ श्लोक ह वासुदेव सुतम देवम। एकरा मतलब बा वासुदेव के पुत्र स्वयं दिव्य भगवान श्री कृष्ण। और इ कंसाचूर मर्दनम मतलब कंस और चारूर जैसन दुष्ट राक्षस के वध करे वाला। और इ बा देवकी परमानंद माने अपना माई देवकी के परम आनंद उनकर सबसे बड़ खुशी देवे वाला। और अंत में कृष्णम वंदे जगत गुरुम मतलब हम वही जगत के गुरु कृष्ण के वंदन करतानी। इ शक्तिशाली श्लोक श्री कृष्ण अष्टकम से लिखल गइल बा। कृष्ण खाली राक्षस के मारे वाला ना बल्कि हमनी के अधर्म से लड़े के भी सिखावे नी। अगर वह श्री कृष्ण के मानत है तो कमेंट में जय श्री कृष्ण जरूर लिखी।